आजकल गुटखा खाने वाला मन के संख्या इतना बढ़ गे हे ना कि का बताओं। का हो गे बे? कल ना भाई, रात के मैं ह 12 बजे घर आत रहेंव। तहन? एक झन सादा साड़ी पहिने, लंबा लंबा बाल वाली मोर सामने म आ गे। हाँ, भूत हरय का रे? हाँ, वो भूत हरय। तहन का होइस रे? एकदम धीरे धीरे मोर तीर म आइस हे। ओकर बाद रे? तीर में आके मोर कान में बोलिस हे। का बोलिस रे? एक आध दू ठो राख के धरेच का के। चल बे, जादा फेंक मत, भूत मन गुटखा खाही। मैं फेंकत हूँ बे। का बे? अबे तुमन ए जगन का करत हव? दिखत नहीं हे बे तोला, बैठे हन। अबे तुमन ला तैयारी करना हे कि नहीं करना हे रे? का तैयारी बे? फिर का तैयारी? अबे तुमन ला पता नहीं हे? अबे का तैयारी करना हे, अच्छा से बता ना। अबे आज होलिका हरय। अबे हाँ, आज तो होलिका हरय ना। तब आज होलिका हरय। अउ हमार होलिका अभी बने नहीं हे। हाँ बे, वो पारा के मन बड़े जान होलिका बना रहे। हाँ चलो रे, हमू मन बनाबो होलिका। हाँ चलो चलो। अबे रुका, पांचवी फेल हो। होलिका बनाहू अच्छा बात हे, लेकिन लकड़ी अउ छेना कहाँ के लाहू? जैसे हर साल लाथन बे, चुरा के। पिछले साल मार खा रहे हो, तभो समझ नहीं आए रे। अबे एकर मुंह बंद करा रे साले का टोकना के। एक बार मार खा गेन त हर बार खाबो। हाँ बे, एक बार मार खा गेन त हर बार थोना खात रहिबो मार। चलो बे, होलिका बनाए के तैयारी करबो। तुहर बात में दम तो हे, लेकिन फिर भी एक बार अउ सोच लो। अबे तोर भाई के रहत ले टेंशन मत लो तुमन। चलो तब। अबे कम से कम रात तो होन दो रे, अभी जाहू साले पकड़ा जाहू। चलो तो जगह देखबो रे, कोन मेर जलाबो तेला। हाँ चलो रे। यही मैदान में जलाबो। हाँ, एक नंबर तो ये जगह हे। ए मेर होलिका रखबो, अउ ए मेर बाजा बजाही। का बोलथव डॉन, ठीक कहेंव ना? नहीं बे, ए मेर होलिका जलाबो, अउ दे मेर बाजा रखबो। कइसे, ठीक कहेंव ना? त का मैं अलग भाषा में कहेंव का रे? मैं भी तो वही बोले हूँ। ए मेर होलिका जलाबो, अउ ए मेर बाजा बजाही कहिके। त तोला समझ नहीं आइस। ले बे, तुमन झगड़ा मत हो साले, अतना बड़ मैदान हे, कोनो मेर भी जलाबो। चला भाई के रात के मिलबो सब। हाँ चला रे चला। हाँ चल रे, शाम जाबो। नहीं, लेकिन ते गलत बोले हस। का गलत बोले हूँ बे? ए दे मेर होलिका जलाबो, अउ दे मेर बाजा बजाबो कहिके। जबकि यही बात ला मैं भी बोले हूँ। ले ना, छोड़ ना पगला, ते तो दिल में ले लेच। नहीं, नहीं, लेकिन ते गलत बोले हस। हाँ भाई, ले मैं गलत बोले हूँ, चल अब रात के आबो। याद रखबे, लेकिन ते गलत बोले हस। चलो रे, अब जाबो। जाबो ठीक हे, लेकिन कहाँ जाबो? अबे चमरू डोकरा के ना बारी जाबो, ओकर बारी में अब्बड़ कर लकड़ी हे। जल्दी चलो बे, टाइम पास मत करो। ए साल ना एक ठो भी लकड़ी ला चोरी होए बर नी दंव। हर साल चोरी होथे लकड़ी मोर, तेकरे सेती ए साल लकड़ी चोरी मत होए कहिके सोए बर आए हंव। चल अब नींद आथे, सो जाए, बहुत टाइम हो गे। अबे आओ ना रे, डोकरा भी सोए हे, अच्छा मौका मिले हे, चलो जल्दी उठाओ। हाँ चलो रे, उठाओ जल्दी, चल उठा रे। ते का फोटो खींचे ला, जाबे ओकर मन के मदद कर। या कैसे करा करो, उठाओ चलो। जोर लगा के ऐसा, जोर लगा के ऐसा। चला आगे बढ़ाओ, चला जल्दी लेके, एक ठो लकड़ी नहीं छूटना चाहिए। हाँ सही कहा था, एक ठो लकड़ी नहीं छूटना चाहिए। हाँ एक ठो लकड़ी नहीं छूटना चाहिए, सब ला लेके। ए डहन अउ हे बेटा, ए डहन के भी लेके जाहू। नहीं लगा, अतना लकड़ी काफी है। वो लकड़ी मन डोकरा के जलाए काम आ जाही। नहीं, लेके जान बेटा, मोर कोई काम नहीं है। या, भाग रे दद्दा। अबे रुक ना रे, सारा हो, हर साल चुरा के जाथा। बुरा न मानो, वो नहीं है डोकरा। अबे जल्दी आओ रे, कोई नहीं है। चला पूरा छेना खरीद ला, उठा के लेके जाते हैं। हाँ सही कहा रे। चला जल्दी उठा, फिर कोई आ जाही। चला ना, अच्छा से उठा ना बे। आन दे, आन दे। ए दे, हमर होलिका बन गे, अब जलाए के काम बस बचे हे। चलो जलाओ रे, टाइम हो गे। भागो रे, भागो, भागो। होलिका दहन के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ हैप्पी होली मोर डहर ले आप सबो झन ला।